तो अभी हमर फिल्म में एक बासी के ऊपर डायलॉग भी है, अच्छा। जो काफ़ी वायरल हो चुके हैं अभी। और लगभग मैं कई जगह जाता हूँ तो बोलते, "भैया, बासी वाला डायलॉग ला सुना दे" करके। जेला लिखे रहिसे हमर डॉक्टर खूबचंद बघेल जी, जो छत्तीसगढ़ के सपना देखे रहिसे हमर पुरखा। तो ओकर मैं जो बात है, ओकर जो शब्द, एक एक शब्द जो रहिसे, वो सब शब्द ला बउरे के कोशिश करे हंव एमा, और ओला एक पिक्चर के माध्यम से एक डायलॉग के रूप में मैं लाए हंव। तो भैया, ये डायलॉग, ये मंच ले माध्यम ले बासी के स्वाद हमर जनता तक जाना चाहिए, ताकि ओमन समझे बासी के स्वाद का होथे और ओकर ताकत का होथे। जी बिल्कुल, मैं कोशिश करत हूँ, बिल्कुल। कि हमर भाई मन तक पहुँचे, मयारू भाई मन तक, और बासी ला डट के खाए। तो आदरणीय हमर सीएम साहब रहिथे पिक्चर में, तेकर टूरी करा मोर थोकन लफड़ा हो जाथे। अच्छा। तो जब लफड़ा होथे तो कहिथे कि तुम्हारा तो ऐसा हाल करवाऊंगी बासी चटनी खाने वाले देहाती गंवार कि तुम सोच भी नहीं पाओगे। त मैं कहिथंव, जेन राज्य के तोर बाप मुख्यमंत्री हरे ना, ओ राज्य के आदमी मन बासी ला कितना महत्व देथे, जेन दिन ते जान जाबे ना, ओ दिन छकत ला खाए के चालू कर देबे। काबर कि जौन प्रसन्नता और प्रफुल्लता छुपी हुई है हासी में, भावुक जन को हरि दर्शन जो सहज सुलभ है काशी में, देशभक्त अनुरक्त सदा जो राज आज्ञा के फांसी में, बिकट विटामिन भरा है नोनी छत्तीसगढ़ के बासी में। डॉक्टर खूबचंद बघेल ला प्रणाम है भाई। बिल्कुल। बहुत बड़ सुग्घर लिखे। तो ऐसी ये डायलॉग बहुत सारा है हमर पिक्चर में। और एक मैं बोलना चाहता हूँ अभी, जैसे आप मन एक बात उठा रहे हो कि भैया बहुत आदमी पिक्चर बनाथे, जी। लव स्टोरी बनाथे, एक्शन वाला बनाथे, तो मोर पिक्चर में लव स्टोरी भी दिखही, एक्शन भी दिखही, ओकर में से ज़्यादा भी दिखही, लेकिन मैं अपन वाद ले नहीं छोड़ाऊँ। काबर कि एक छत्तीसगढ़िया में कहावत है कि अपन कोठी के धान, अपन कोठी के धान ला पड़ोसी ही नहीं जान पाए। सही बात। कि कतका कन तोर घर के कोठी में धान भरे, वो अनुमान लगा सकत है। तो वैसे हमर इंडस्ट्रीज में चलत है अभी, जो बाहर से आए मनखे मन, ते मन सिर्फ अनुमानित करके ही पिक्चर बनाथे कि अरे यार, यहाँ ये सुआ ददरिया पंथी दिखा दो तो पिक्चर चल जाएगा, पब्लिक पसंद कर लेगा। लेकिन हमर कोठी में कतका कन मया, कतका कन संस्कृति, कतका कन दुलार भरा है, एला कोई नहीं जान सके, सिर्फ एक छत्तीसगढ़िया जान पाही।